पिया जी चकालू के पापा, पूरा तुहर शरीर ह देखत हच कैसे हो गए हे। खाए न पिए, दिन भर पिए इच्चे। मत पिया जी। ये साल मैं 2 एकड़ खेत ला बेचत हूँ। मत बेचा जी, अगले साल बेच दे, खाए बर कुछ कुछ नहीं। पटवारी मन आ गए, दोगही त कुछ ला नहीं जानत। अरे मत बेचा जी, मत बेचा। मत बेचा जी, नहीं तो मैं जात हूँ दूसरा डौका बनाहूँ। अरे जावन रे झांट, तोर असन तो मोर 10 झिन डौकी परे, एक पैसा फेंकू 10-10 झिन आई तोला काहे? देख रे सेती हमला नहीं डौकी। भाग भड़ुआ दोगहा नहीं तो मर जा, सिरा जा। अरे भाग रे झांट, डौकी तोर असन कत्तो मोर। मर जा बेर्रा। अरे जा, जा, पटवारी आ, जा तो दिहा। मर जा बेर्रा, जा तो मैं। भड़ुआ रोगहा मोर जिंदगी बर्बाद कर दिस रे, बेर्रा पूरा बेच। ये तो सोया है, इसको उठा। भैया। क्या हो? पटवारी सर। हाँ। पी पा के सोया हो यार तुम यार। भैया, भैया, पटवारी भैया, गलती हो गई। कौन कौन खेत को बेचना है? यही खेत को बेचना है साहब, है यही खेत को, ये वाले और ये वाले। ये दोनों को? हाँ, दोनों को। ठीक है। नापा जोखा करूँ इसका? हाँ, नापा जोखा करो, कर तैयारी करो। है भाई। हाँ, धन्यवाद साहब, मोर खेत ला बेच देवा तुमन। चला, खत्म। चल, यहाँ पर पैसा मिल जाएगा साहब, हाँ, कल आ जाना बैंक में। धन्यवाद भैया, पटवारी आप मन। कैसे रे राम प्रसाद, ते मोर तीर खेत ला बेच के ते अउ खेत ला बेचत हस रे? है, तो डौकी मोर घर में हवय, रोवत हे। कैसे रे बता, मोर खेत ला बेच के कैसे अउ खेत ला बेचत हस? है? खेत ला बेच डरे रहूं मैं। तो कैसे रे? 2 साल, देखा का पटवारी साहब, 2 साल हो गए, देख ले स्टाम्प पेपर ला, 2 साल हो गए खेत ला बेच डरे हे, अउ बेचत हवय। मैं काला खेत ला बेचहूं? गुंडा बुलाया हे तैं मोला मारे बर एला? गुंडा के बात नहीं यार, तैं मोर संग, मोर ती बेच दे खेत ला, अउ तैं आन कोई मेर बेच दे, फ्री के पैसा आथे का? देखा जी पटवारी, देखा जी पटवारी साहब, मैं तो पिए खाए हवय, आपे मन देखा, बेच डरे, 2 साल होए ये तो खेत ला। सही बात है, 2 साल हो गए खेत ला बेचे तोला। अच्छा, मैं बेच ला बेच डरे हों का? बेच रहता है ला। हाँ? तो ये, अरे, गड़बड़ हो गया साहब। फ्री में पैसा नहीं आवे पटवारी साहब, लेवा, जावा। मैं इतना दूर से आया हूँ, मेरा चार्ज कौन देगा? साहब, मोर करा ज्यादा पैसा नहीं है साहब, ये दे 100 रुपया बचे, ओला रख लेवा। इसमें से क्या होगा? ज्यादा बात ला बड़े मत करा साहब, मोर नान नान लइका है, जवान डौकी भाग गे मोर साहब। जवान डौकी भाग लेवा साहब, तुम्हार पाँव पर साहब, लेवा जाओ। अबे ते जाबे राम प्रसाद। लेवा जी साहब, मोर तरफ से 500 रुपया रखा है, जावा जोन हो गए, एला त मैं बता दूँ। जाओ, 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 जाओ साहब, जाओ। भैया सुकालू, का हो गए? खेत के बात ला खेते तक रखा, तुम्हार बर एक ठो उपहार रखे हों। मोर जवान डौकी है भागे भैया, ओकर बेंग बजाना है भैया, समझा था? तो थोड़ा ध्यान देहा, ज्यादा दूर नहीं तो डौकी ला हमर रखबो का रे? नहीं भैया, ज्यादा दूर ये बात ला मत करा, ठीक है? चल तो का भैया, मैं रहने दे। ये तो डौकी देख ले। ठीक है भैया। No, no, no। ओ, डौकी तो मोर घर में है, मत चले।